जमा गत्ते बरगी है, हैं? गलती भी कोनी। माए। हाँ। मैं न्यू कहूँ थी, देखिए, जमा रद्दी खल सै, डांगर खांदे भी कोनी। बेबे। हैं? इसने बेण का के फायदा है? मैं न्यू कहूँ सूं, फायदा क्यां तै कोनी बेबे, रद्दी आ रही सै, कोटे के गेहूं आ रहे सै, किमे वो दळ दिया कर, अर वो तेल सै एक गिलासी वो गेर दिया कर। माँ, न्यू किस तरह दूध तै चालेगी भैंसां? दो ब्याण आली है, उनने किमे गेड़ा ही नहीं गे, तो किस तरह काम चालेगा? बेबे, कड़ै तै ल्यावां रपिये, उधार की खल तो इसी आवेगी। चला ले काम, चाले ज्यूकर। माँ, उधार आली बात तो न्यू है नी, रपिये तो बाद में भी देणे पड़ेंगे, तो खल तो बढ़िया देणी चाहिए। बेबे, जै नगद मारी होंदी ना, तो उल्टी माथे में मार आंदी। या आ री सै उधार में, आपां कहण ज्यू कोनी लाडो उसने। माँ, फिर उधार चीज लेण का के फायदा है? एक तो रपिये देवांगे अर रद्दी माल लेवांगे उसते। बेबे, घणी तीन पांच करांगे ना, तो 12,000 हो रहे सैं उसके। जांदे ए कहेगा के मेरे पीसे दे जाओ, अर आगे मेरी दुकान पर चढ़ियो ना ने, फिर के जवाब सै? ठीक है माँ। बता। देख, मजबूरी का कितना फायदा उठावै लोग। न्यू बेरा है भी हाथ तंग सै, तो लोग बेरा नी के के बात कह दे। तन्ने क्यां तै मुंह लटका रख्या, तेरा क्या हो गया? जा स्याणी रविंद्र धोरै। न्यू बोल्या, जितनी पाछली पेंशन ले रखी है ना, वा भी भरवाऊंगा। अर इब जो या पेंशन लेवै है, इसने कटवाऊंगा। क्यां तै लीलावरी करे था? मारे साला का मुंह को ऊपर है, बेरा पाटे है उसने। डट जा रांड तू। जो उस दिन उस रविंद्र की बहू के गेल्यां नहीं लड़ा रे ना, तो मन्ने यो दिन कोनी देखणा पड़ा रे। रे उसने दो गोसे तो घाले थे, इब रे। फिर दो गोसे न्यू पता है के? बाबू। हाथ कोनी लागे, अक उसमें खूब हाथ कोनी लागी। उसकी गलत बात थी, न्यू चोरी थोड़ी करया करे, मांग के ले जांदी वा। बेटी, मन्ने इतने हाथ पांव जोड़े हैं, मान्या कोनी। न्यू बोल्या, ताऊ, सारे प्रूफ ले रहा हूँ, तेरा 1 साल और रह रहा, 60 साल होण में। उसके प्रूफां में कुत्ते मूतैं सैं, कौन समझे प्रूफां ने? अरे डट जे बेहुदी, ये जितनी मिल रही है ना, ये सारी उल्टी भरनी पड़ेगी बे। रहण दे, 420 खेल रहा है वो, और मेरे आगे बोलियो दिखावै। अच्छा। हाँ, मैं देखूंगी उसने। अरे मन्ने जेल में जाणा पड़ जाएगा। डट जा माड़ी ही। ऊपरे सै जेल, माणस ए बसैं उसमें, घोड़े कोनी बसते, समझ गया? देख ले रांडी, बिला जानी गेरी है नीचा। कोनी गेरूं। गेर तो लेगी तू। मैं न्यू कहूँ सूं। रुक जा 1 मिनट, रुक जा माँ। कुछ कोनी बिगड़े बाबू, सीएससी सेंटर में जाओ और उम्र बदलवा लियो। बेटी, न्यू उम्र कोनी बदली जाया करे। एक कागज में भी तो 1 साल बढ़ी हो, सारे कागज में मेरी तो सेम सै। बाबू, लेड़ी तनख्वाह ना भरनी पड़े, अर पेंशन ना कटे, इसतै अच्छा थोड़ा घणा खर्चा पाणी सीएससी सेंटर आळा ने दे दियो। ना बेबे, उसने तो आदत बण रही सै, अक जणा मौका फायदा ठा ले, उसपे किम्मे हाथ में कोनी आणी जाणी, खैंच के क्यों ना ले ले उसने। अरे रांड, डट जा, कर ले बोलना बंद, ये तेरे बोल नाश करावेंगे एक दिन। मेरे बोल नाश करावेंगे? सही कहण लाग रही सूं। अर मैं चली गई ना, लंगड़ी रांड तो मैं सूं ए, फिर गोडियां तळै देखे रे, गू काढ दूंगी सुसरी का। डट जा तू, डट जा। मेरे और जो ओड़ बिगी है ना, तो नाश हो जाएगा। या ले, चाहे तो तन्ने मार दूंगा, अर नहीं मैं मर जाऊंगा। रे तन्ने न्यू बेरा है, रे मन्ने विधायक के धोरै हांड हांड की, चक्कर काट काट की, मसां तो या पेंशन बनवाई थी। अरे तू मेरी बेइज्जती ना करावे, किमे तो हो रही है मेरी। क्यों लड़न लाग रहे हो? लोगां ने तमाशा दिखाओ। ए माँ, चल घरां, जाके आराम कर ले, अर वा देख ले प्रीति के करण रही है। एक कर रख्या मन्ने तो आराम, बैठी बैठी मैं तो अपनी भारी सरकाऊं सूं। अर चाल जा निन्ना। चाल जा। और बिग ना जाइए, दिमाग में गेर लिया इस बात ने। गेर राखी सै दिमाग में, जा। अरे मर गी। गोडे भी भगवान बेरा ने टेम तै पहले ही ले लिए मेरे तो। के करण लाग रही है? हाँ, आ गया। के हैगा, सारी रात हांड लिया। ले दूध नु कानो लिया, मैं तो को चा पीन। फिर क्यां खातर ले गया था? दूध ही पी लेंदा, उल्टा ले आया इसने। के करां दूध पी के ने? एक बार रोटियां गेल शाम ने घुटण ने पै जा थोड़ा है, सारा दिन पी जावांगे, डोके आड़े पी लियो, और वो खल बिंदोले क्यां के आवेंगे फिर? एक बात बता, खावै नी गा तो कमावै के गा? अर यो दूध के सही रह जाएगा? ई पाट जाएगा यो थोड़ी देर में। अरे गरम कर दिया था मन्ने यो, होक्का भरया जद, किमे दिक्कत कोनी इसमें, और फ्रिज में धर दिए। मैं न्यू कहूँ, इतना लोभ अच्छा कोनी होंदा। अरे लोभ करांगे जिद्दे तो को पीसा जुड़ेगा, और फिर भी बेरा ही कोनी के बढ़ रहा सी ढूंढो, बरकत कोनी है करने की भी। एक खेती चोखी हो जाए, दूसरी फसल मर जाए। एक समस्या और होगी। ये क्या हो गया? बाबू की पेंशन कटेगी। क्यां तै? क्यां तै के, उनने शिकायत कर दी ताऊ रविंद्र होरां ने। न्यू के 1 साल छोटा है, पहले तनख्वाह लेण लग गया हो तो। छक्के निरभाग माणस हैं, किसे का बणदा काम में राजी कोनी। अर इनकी जो झूठी चाह पिए जा ना, उसकी किमे दिक्कत कोनी। इब आपां आंदे ना जांदे ना कदे भी। उस दिन माँ बटोड़ा में मेरी जिठानी के लिए ना लड़ाया नहीं, तो या समस्या ही कोनी होवे। बस ताऊ जी उसे बात का खार खा रहे हैं भी ये शब्द क्यों बोले थामने। अपणा बटोड़ा में वा के करे थी? करणा के, थामने बेरा कोनी उसकी आदत का। चोर सै पक्की, गोसे ठा के ले जा थी। माँ नै बेरा पाट गया। और इधर है उसका एक आधे, अच्छी भूंडी सुणा दी। करड़ा काम है भाई, इस गोबर में के बड़ के मरेगी माँ? के बात, एक भैंस तो वे भी बांध रहे हैं, उसका गोबर टूंटी चलावे अर नाली में धका दे, थाप भी सकै वा। अरे तू थापण नै तो रहण दे, के वा रोज ले जाया करदी, दो गोसे ले जांदी होगी, तो हुक्का पीण गया तो थोड़ा बैठे रह कई माणस है। के बात, हम न्यू मेहनत करां, करया तो ठीक माँ नै, फिर के बेरा था। अरे फिर नू कह देंदी उसती, या काके तना ले जी बेबे, आज तो आएगी, ले जे तू। अच्छा भूंडा बोलना जरूरी था के? कोनी लड़ाई लड़ाई, हम कह दिया माँ नै, बतेरी समझाई मन्नै तो, कोनी मानी। मैं जाके आऊँ उसके धोरे। उसके धोरे जाण का कोई फायदा कोनी। वो तो कहवे है, मैं तो कटवाऊंगा पेंशन, कोई अफसर टोह ले, उस तै बात बनेगी। करड़ा काम है भाई, ये एक समस्या तै बाहर कोनी लिकड़या जांदा, दूसरी नै तैयार कर दे हैं। धर दे इस दूध नै भीतर ले जाके नै। फिर चाय बना दूं करा? अरे तू रहण दे, मैं कड़िया नी गोजे पींदा नी अड़े। या और चिंता होगी बता। 3300-3400 रुपया आ जाया करदे, मसां सी हांड फिर के नै बनवाई थी या। फिर चिंता करण। मैं उदन रोया था बाबू का, के माँ इसकी या उम्र और बढ़वा ले थोड़ी। मान्या कोनी ना, चल जा काम, ये 1.5 साल रह रहा, 1.5 साल, ये 6 महीना की लेके नहीं, 3 महीने तितियां दिन होई होंगे। वे सारी उल्टी भरणी है, जो भी पेंशन ले ही है, और जुर्माना लागेगा अलग तै। तो ले आके ना, बेरा मनै, जिसा जुर्माना लागेगा। ये बाड़ी का दो दो चार चार टिंडे लाग रहे ना पेड्यां का, ये सारे गलवाओगे तमे। अगले नै यो आराम कोन लागण दे, क्यों उसमें कीड़ा बैठ देगा। ओहो, ए राम रे, ओह रे, ओए रे, गोडे भी जवाब दे गए। प्रीति, ओह, बड़ी मुश्किल तै चढ़ के आई बेटी ऊपर। तो फिर के जरूरी था ऊपर आणा, नीचे पड़ी रह रे। बेबे, तन्नै जरूरी कोन था, मन्नै जरूरी था। उस तोमर तै बात होई सै के? के बात? ये 15,000 की कह दे रे, तेरे बाबू का खाते में गिरवा दे रे बेटी। के बात माँ, उसने किमे पेड़ थोड़ी बो राख्या है, लेगा तमने तोड़ के दे देगा। शर्म लिहाज ए कोन थारै, राजी खुशी फोन करो हो ना, सिर्फ रुपया खातर फोन। बेटी, मेरे धोरै तो देख फोन कोनी, अर राजी खुशी की तन्ने पूछ ल्यूं सूं। अर बसदे घरां में तो खर्चां का तोड़ ए कोनी, सांस लिकड़े सै अर रपिये लागै सै। कित्ता हो लाडो, कमाणिया तो वो ही सै, अर उसे नै कही जाओगी। एक बात बता माँ, जब यो घेर तैयार कराया था, 3.5 लाख रुपए दिए थे, और भी घर में छोटा मोटा खर्चा हो, सारे हम देवां, के बात, अब्बल पेट लाग रहा के बारे, कमाई जावां अर देई जावां। म्हारे थारे की बात कड़े तै आगी बेटी, सीर में ही तो सां। तो सीर में एक छोरा और भी तो है तेरे, उसनै भी कह सकै है तू। तो प्रीति, जमींदारां में कड़े रपिये हों सैं बेटी, छठे महीने दिखैं सैं, अर वा भी वाए बात सै, बारिश आ जाए तो थाली में घाले घुले नै खोस ले है। तो हम सबके बारे में सोचां, म्हारे बारे में कोई सोचता है कोनी। नू ना देखो बेचारा दुखी होया रहे सारा दिन। ठीक सै बेबे। अपना अपना सोचो, इतने स्वार्थी ना होया करे कोई। अर ले, 200 रुपये ये, एक गिलास जूस ले आइए और अनार और चिक्कू ले आइए। चिक्कू तो बेटी साल में ठीक ना रहा करे। वो तो बस मेरा जी कर रहा है चिक्कू खाण का, जब कह दी, अगर ना खाणे तो टाल कर दियो। ए बेटी, सोच ले एक बार और। देख वा खली सी बेकार आ रही सै, खोला मुंह भी ना लांदी, अर जब नहीं खाओगी तो डोके कड़े तै देओगी, अर डोके नहीं देगी तो घर में काम कोन चाले। तन्ने भी तो इस हाल में दूध चाहिए ना। ना, मन्ने को चाहिए ना, मैं तो अपना बंधवा लूंगी। इतना तो कमाओ, वो मेरा खर्चा पाड़ दे। सारा का लिख कोन रहा, सबने वो ही दिखे है। तो ले है रुपये चाहिए, जबकि जब वो दिखे है, फोन कर दो उसका, इतने रुपये दे दो, इतने रुपये दे दो, के बात है? मतलब कोनी कह फिर? मैं ना कहूँ। और तू भी फोन मत करिए, कदे उसके टेंशन करे फोन करके ने। मुश्किल तै मर पड़ के ऊपर चढ़ी थी, राम राम करके ने, बेरा नी क्यूकर जा जागा। तो अपने काम खातर हांडे है, लोभ है। ठीक सै बेबे, मैंने कहूँ सूं, गोड्यां में तो बेरा नी के राध पड़गी जमा ए। ए माए, अरे। गर्मी इतनी पड़े है, डांगरां नै छह बार पानी प्या द्यां ने, वो भी थोड़ा, जब भी तसाए हो छे। बाबू। हाँ बेटा। मैं या के सुणन लाग रहा हूँ? के? अक ओ रविंद्र बेच रहा है पेंशन खातर, कटवाओगा? कटवा दे बेटा। फिर उती कह देंदा नु, तो भाई हमने तेरा के बिगाड़या है? कही थी बेटा, खूब कही मैंने, हाथ पां भी जोड़ लिए थे। अर मैंने सोचू था, डेढ़ एक साल रह रहा है, वो किमे शिकायत करनी है और इतना उठेगा, इतना यो डेढ़ साल पूरा हो जाएगा। हो गया पूरा फिर। मैं रोया था, मखा बाबू, कागजां में कमी तो किसे दिन भी नहीं रखनी चाहिए, पूरी करवा ले, उस तै पाछै बन जाएगी अपनी। लेकिन तन्नै नहीं मानी मेरी एक भी। मन्नै पहलां ही तेरे ती कहा था, गाम में घणे राक्षस पैदा हो रहे हैं वे, जिन्नै एक दो लाइनां का ज्ञान हो गया। ठीक है बेटा, फिर मन्नै वा बात तेरी मानी तो कोई नहीं। ये पछता ले बाबू, अर गाम में बेइज्जती होगी, सारे नू कहेंगे, अक कम उम्र थी अर घणा स्याणा बन गया, पिलसन लेण लग गया, ये डबल भरने पड़े ना। बेटा, यो सारा भगन तेरी माँ नै करवाया, नहीं तो किसे कै भी किमे दिक्कत कोनी। अर भाई, जै या तेरी माँ रविंद्र की बहू गेल्या दो गोस्यां बाबत नहीं जूत बजावै नै, तो या भोई टल गई थी। अर या लुगाइयां की लड़ाई मेरे ऊपर आके पड़ गई। बाबू, तेरे ऊपर तो आके पड़ गई, लेकिन मैं नू कहूँ, चोर आपां भी बन गए, अर वह चोर सही। आपां तो चोर न्यू थे कि कागजां में गलती कर राखी थी, अर वह गाम की चीज कोई ना छोड़ दे। या बात होगी। इब उसकी जो कागजां की लड़ाई है ना बाबू, वा जीती जा सकै है। अपणा नहीं बोलना तो किम्मे कोई ना बने। इब अगला तो सबूत ले रहा है। सारे ले रहा बेटा, नू बोल्या देखता हूँ, ये रहे सबूत, अर कोई नहीं मानू। एक काम कर ले तो, मैं जाके आऊँ उसकै धोरै। ना बेटा, मैं तो बड़ा आदमी था, मैं तो सुन के आ गया। अर तेरा फिर भी गरम खून है बेटा, तू जुआन है, तू ओड़ै लठ बजा आवैगा। ना बाबू, लड़ाई करनी के जरूरी है, प्यार तै बात कर लेंगे। ना, कोनी जाणा बेटा, देखांगे। और साल भर पाछै बन जाएगी। मेरे नू था, 3 महीने हो गए थे, मेरा सुथरा खर्चा चाल रहा था। वो छोरे ती तमाखू के रुपया ही कोनी कहनी पड़े थी, 300-3200 रुपया आ जे थे, मेरा इस महीने का सुथरा खर्चा लिकड़ जे था तमाखू का रे, और लिया था किमे जूती जाती अपनी। न्यू था, अर इस पड़ोसी नै कह दे, न्यू कह भाई, चेजी तो तन्नै ला रखी है, इस ट्राली नै न्यू कह तू तेरे घेर में खड़ी कर ले भाई। म्हारा आला तो मसां से बनवाया था यो, ये जब फर्श पाट गया ना ट्रैक्टर टूक्टर चढ़ना में, फिर आड़ै जूत बाजा, वो तन्नै बेरा घर की कहानी का। ठीक सै बेटा, मैं कह दूंगा आज उसनै। अर जाइए ना उसकै धोरै, रविंद्र धोरै कदे बिक जे, मैं देख लूंगा। मन को भाई, कित्ते झाले ओड़ै लाठा बाजै सै। आए, ये तो ये कसणे कोनी मंजे सै के? अच्छा है, फिर और के था? के बात है? शर्म लिहाज कोनी तेरे? ऊपर तै पड़े हैं रपिये, बिना कुर्सी के बैठे ना तो तोड़ दिया। बेबे, फिर के बात होगी? या तो पहले टूटी पड़ी थी, इब टूट गई तो क्या हो गया? कोई बात क्यों कोनी बेबे, रपिये के ऊपर तै पड़े हैं, सब दिन दुखी होए रहे जब ले आवे एक एक सामान है। बेटी, गोडे तो जवाब दे रहे थे, और आज कड़मा भी बाहर है, कोन्या मुड़्या गया। तू ना मरे इस राम तै, एक्शन बाजी आओ बस। ए, चोंचले करवा लो, कितने ढोंगी। बकवास ना करे, एक तो चपड़ चपड़ जबान चलाण लाग री, न्यू भी देख ले, तेरे तै बड्डी है या। फिर बड्डी है तो लखण तो कोनी सैं बड्डी आले, न्यू ही ना बेरा सै उठना बैठना किस तरह है। ना के होती माँ, न्यू कद लग सुनेगी इसकी बात? कोई बात नहीं बेटी, तू सिखा दे क्यूकर बैठना, क्यूकर उठना। सिखा रख्या मन्नै तो, और बड़ी बूढ़ी ढांड होगी, ईब तो इतना बैठना ना है, ईब के सीखेगी? और मेरी बात सुन ले कान खोल के, आगे तै कुर्सी पे नहीं बैठेगी, धरती पे पसर जाया कर। बेटी, किसी बात करण लाग रही है, धरती में तो बैठ के उठ्या ही कोन जा, बड़ी सिफारिशां तै उठो जमा। अर बेटी, या तो जमा कड़ भी जवाब दे रही है, हल्या टल्या कोन जांदा। अच्छा माँ, ले, ऊपर ना। मेरे किस तरह धक्के मारण लाग रही तू? तो तू भीतर जाके बेड पे सो जा नी। तन्ने न्यू बेरा माँ का कितना दर्द और बकवा। मैं तो उरे ही बैठूंगी। मैं ना बैठूंगी। ठीक से। मेरे धक्के कर ली तन्ने। मेरे धक्के मत मारे, मैं समझाऊं तन्ने। और उरे ही बैठूंगी, ठा के दिखा दूं तन्ने। खड़ी हो। माँ ने तो मुझे डट जिया। चोंचलेबाजी आओ बस ये। जमा बेशरम हो रही है, शर्म कर ले किमे, ये दिन तेरे में भी आने हैं। तो इस झुंड में इतनी जगह पड़ी, क्यों ना बैठ जाओ? मेरे गेल खसी है के कितने बैठू, आकर ओड़े पसरोगे। ए माँ, या तो है नी इसी है, इसके गेल माथा मारण का कोई फायदा कोनी। पर मन्ने न्यू बता, तू इतनी दूर ओड़े के लेण गई थी? बाबू चल्या जावै अर। बेबे, के लेण गई थी मैं? ए, म्हारा कंडा लाग जा ना, वा लुगाई भाजी आवे बेरा पाड़न तई, अर उनकी मौत हो रही थी। मैं नहीं जानदी, न्यू कहा करें खाया भूल जा, आया नहीं भूल्या करे। फिर तेरे जाण तै वो बैठा हो जाएगा? बेटी, ये तो आण जाण बना रखे ना, और क्यों किसे तै बैठा हो जाए। देख, हो गया नी कड़ में भी दर्द। चल, कड़ में कोनी। बाहर बैठक में बिठाऊंगी, इसका मुंह लागण का कोई फायदा कोनी। तू बहुत बोल्या करो मेरे ते, के जरूरी है? कड़मुही, सारा ने खा के मरेगी तू। सारे एक तै बढ़ के एक हो रहे हैं इस झुंड में। थोड़े सही रहा करते फ्लैट पे, किसे की कोई टेंशन ना थी, और 70 टेंशन हो रही है। काम भी करो हो, फिर भी इनकी सुननी पड़े है। अरे तो यार, मन्ने तो तेरे खातर सोच के करया था, मन्ने के बेरा था ये बात होंगी। हो ली ये बात, मैं तो कति दुखी हो ली, मैं ना रहूंगी उरै। यार एक बात बता, तेरी माँ नै भी मेरे धोरै फोन करया, वा भी न्यू बोली अक भाई इसनै आड़ै छोड़ जा, कोई बात कोनी। ये मेरी के गलती है इसमें? मेरी माँ के कान तेरी माँ नै भरे थे। ठीक सै, जो होली उसनै तो छोड़ दे, 8-9 महीने की बात सै, फिर सारे काम ठीक हो जाएंगे। वो फ्लैट तेरे खातर ले रख्या है मन्नै, मेरे खातर थोड़ी ना लिया है। 8-9 महीने थोड़े हैं के? उरै 1 महीना कोनी रह्या जा मेरे पै तो, कति दुखी हो रही हूँ। यार क्यां तै कोनी रह्या जा, एक बात बता दी, मजबूरी में तो के करणा पड़ जाए इंसान नै, इस चीज का बेरा थोड़ी ना हो है। मैं तो समझूं उस बात नै, लेकिन ये तो ना मानते। सारी हाण एक ही बात कही जांगे, फोन कर दे रुपये मंगा ले, फोन कर दे रुपये, के बात है? कित जा रहे हैं घर के? मन्नै ना बेरा कित जा रहे हैं, सारे दिन हांडी जा हैं। जब काम हो, फोन कर दे, अरे 15,000 मंगा ले, 20,000 मंगा ले। इब इन्नै समझा दियो कि मन्नै या बात ना कह, अर ना इन धोरै 1 रुपया गेर, ना कदे मेरे पीछे तै तम रुपये गेर दियो। कोनी गेरता, करूंगा ले बात, आ जाण दे उन्नै। बात ना करनी, धमकाणे हैं। कदे प्यार तै बात कर, प्यार तै ना माने, प्यार तै मन्नै समझा के देख लिए। यार माँ बाप सैं, धमकाए जाया करें के? तो फिर तू बात करे है? नहीं, तू एकला है के? वो भी तो है, उसनै कोई ना कह रुपया खातर। कोई बात कोनी, चाल तू इतनी भड़क मत ले भाई। इब तो एक बात बता, तेरे खातर तो मन्नै यो कदम उठाया है, इब तू उरै न्यू टेंशन ले जाइए, फिर फायदा के होया? टेंशन साची दे राखी है, अर मन्नै तो न्यू लागै है उरै घणी बीमार होंगी, उड़ै तो फिर भी ठीक थी मैं। चाल तू आराम कर ले, मैं जाऊं सूं घर क्यां गेल्यां बात करूं, देखो घेर में पाएगी तो। भय और लागै है, कदे हो गरड़ जे। के करे बाबू तू? किमे नी बेटा, यो भय सा लागै था, कदे यो ट्राला गरड़ जे, स्कॉट भर दी नीचे। फिर एक बात बता दे बाबू। हाँ बेटा। यो रथ उरै खड़्या करणा जरूरी था के? के बात हुई बेटा, चेजी लाग रही है उनके, अर पड़ोसी के पड़ोसी काम आया करे, अर न्यू बता दे बाबू, चेजी आपणे भी लागी थी, ये किसे काम आए थे? बेटा काम तो आए थे, आपणे भी रेती अर वो क्रेशर उनके बारणा आगै पड़ी थी। बाबू, बारणा तो आपणा भी भतेरा चौड़ा है, इननै कह दे, आड़ै खड़ी कर लेंगे। अर तन्नै न्यू बेरा है के इसमें कितना वजन हो रहा है? ये ब्लॉक पाट जाएंगे सारे, तड़कै नै ये रुपये दे देंगे ये ठीक कराण खातर है। फिर यो डंडा भी मेरा आणा है, गेड़िए बेटा रुपये, फर्श पाट गया। देवर, इन छोटी मोटी बातां तो रहण दे, जो घर में चाल ले नी, वो देख ले। घर में के आफत आ गई बे? आफत आण में कमी के रह रही है? जद भी कोई काम की जरूरत हो, रुपया की जरूरत हो, वा बेबे तेरे कन फोन ही कोनी करे, के के छिक लिया हम तो। तो भाभी एक बात बता, मन्नै कोई मशीन लगा रखी है उड़ै? न्यू बता दे, उड़ै वो फ्लैट लिया 45 लाख रुपया का मन्नै, उसकी किस्त भी भरनी, मन्नै इसकी भी देखनी, इस खातर रुपये भेजने, घर का खर्चा खातर भी रुपये भेजने। हे देवर, तन्नै बेरा है घर की कंडीशन के है, रुपये तो भेजने ही पड़ेंगे, न्यू कुकर काम चलेगा? तो इस घर में एक आदमी और सै, उस ती कही थी मन्नै भाई साहब ती, मखा चाल रै उड़ै हेल्पर की जरूरत सै, 15-16 हजार रुपये देंगे, आगे बढ़ते रहेंगे। ये तो हम दोनों एक्शन। हाँ बेटा, थम दो ही तो सो मेरे, तै उड़ै चल्या गया, अर जै इसनै भी लेके चल्या जा, तो हारी बीमारी हो जा, तो हमनै कौण लेके जा भाई डॉक्टर कै? एक्शन। माँ, तमनै घर में पल्लेदार चाहिए है ना, तो उसनै पल्लेदारी भी दिया करो। मैं किस किस का खर्चा ठाऊंगा इब? एक्शन। कोई बात कोनी बेटा, बड़ा आदमी छोटी बात में समझ जाया करे। अर जब मैं तेरी उम्र में था ना, मैं भी तेरे दादा नै कह दिया करदा। अरे बेटा, कद जाओगा तू? आज जाऊंगा मैं तो। ठीक है बेटा, आज जाओगा ना, सुथरी ढाल कमाओ और धमाओ अपने। बाबू, मैं तो सुथरी ढाल कमाण धमाण लाग रहा हूँ, लेकिन जाण तै पहलां मैं तमनै एक बात कहना चाहूँ, अगर मेरी मानो तो। बेटा, हम तो मानदे मानदे आड़ै ती आ लिए। आ लिए ना, तो आगै तै तमनै पीसा धेले की जरूरत है ना, तो उसनै मत कह्या करो। वा ले है टेंशन उस बात की, अर इस टेंशन टेंशन में उसका किमे हो गया ना, फिर मन्नै दिक्कत हो जाएगी। बेटा। एक्शन। ठीक सै बेटा, ये पाछै कोनी कहूँगा। एक्शन। ठीक सै तो बाबू, पीसा खातर फोन करोगे तो सीधा मेरे धोरै, अर वो भी भिन्ना आला दिन, न्यू कोनी 10वें दिन फोन कर दिया, गेड़िए बेटा तमाखू के रुपये, आज गेड़िए बेटा धोती ल्याणी सै, मैं उड़ै नौकरी करूं, अक थारी ट्रांजैक्शन है, मन्नै नौकरी करण के पीसे मिलै हैं। कोई ना देवर। ठीक सै भाई, आगी समझ में? आगी बेटा। हाँ, और घंटा एक में जाऊंगा मैं। देख ले स्याणा, छोरे के बोल, राजी होई थी, मेरा बेटा नौकरी लाग गया, मखा एक खेती संभालेगा। कोई ना स्याणी, कमाण तो लाग गया। फिर उस कमाई का के काम आई वा? माँ, कमाओ चाहे ना कमाओ, आपां नै छेह देता कोनी, आपकी कमाई करे अर खावे। अर आज नहीं तो तड़के, कदे तो देगा आपां नै भी। ना, ना स्याणा, इस तरह की बात बोल दी ना इसने, मैं तो 1 रुपया भी कोनी मांगू इस पे। बावली तो माँ है, अर माँ अपनी औलाद खातर इस तरह की बात नहीं बोले रे कदे भी। वो आपां नै जम्या है अर आपां नै पाल्या है। माँ, क्यों चिंता करण लाग रही है? हाम रे तेरे गेल, अमीरी गरीबी न्यू आंदी जांदी रह्या करे। कोई बात कोनी बेटी, जा कर ले काम, के करे थी? माँ, करणा के करूँ थी, मोटर चलाई थी, पाणी कोनी ठांदी। पाणी आ ए कोनी रहा बेटी, पाणी आंदी तो डुंडा पाटे। कोई ना, मैं जाऊँ घर कानी। मैं भी घरां ए चालूंगी। जा, बिक जा तू भी, दवाई ले लिए इन गोड्यां की। हाँ, देख यार हो रे। और मैं पाणी प्याऊं म्हैसां नै। यो कड़ में झटका बैठ रहा, इसकी के लेऊं? बढ़िया, वो तोमर के करण लाग रहा है? जब भीतर बैठा तो कहिए एक बार। वे तो गए, थोड़ी देर होगी उन्हें गए नै तो। गए, मन्नै फोन भी करया था, फोन भी कोनी ठाया। खेत में चलना था उसने एक बार मेरे गेल। उन्हें काम था, फिर चले गए, नहीं तो और के करे। अच्छा है, एक बार तेरे आला फोन में तो फोन कर ले, उल्टा आ जाएगा कि मैं चीज दिखा के ल्याणी उस तक, ओड़ा जमीन जामीन का थोड़ा सा लफड़ा। अगली बार आऊंगी जब दिखा दियो, ये फोन मत ना करो, ये बुलाओगे उल्टे। न्यू था भाई, ये तो फसल कट रही है और खाली पड़ी चौगरदे जमीन है। अगले नै भी वा जमीन चाहिए थी और अपना ही फायदा था उसमें। जमीन बेचण की तैयारी कर रहे हो के फिर आप? ना ना बोड़िया, किसी बात करण री, जमीन थोड़ी बेचांगे। अपनी जो जमीन सै उसका आधा किल्ला नाली तै परली साइड लिकड़ रहा है और उनका आधा किल्ला अपने साइड लिकड़ रहा है। इब वो न्यू कह सै, यू आधा किल्ला तो हमने दे दो और यू आधा किल्ला थम ले ल्यो। तो इब वो चाल पड़ै ना तो दाऊं देख ले, पाछै न्यू सीर का मामला है, दो भाइयां की जमीन सै, फिर लड़ाई झगड़े और बेईमान थपै। उनने कह दो फिर, को दिन डट जाएंगे, फिर वे आ जाएंगे, फिर देख लेंगे। इब तो उल्टे आऊं कोनी, ऑफिस का बतेरा काम हो जा है। अच्छा भाई, वो तो ऑफिस आला तो लेकिन मैंने घंटा पाछे चलिया जा रे, यो काम करने का तो था। आप इतनी जिद्दी क्यों लगा रहे हो? मन्नै तो न्यू लागे है तमने किमे और एक काम है, जमीन का तो काम कोनी, रपिये रापी चाहिए होंगे तमने, ले जाओ और खेत में बुला के दे दे वो तमने रपिये। बात या है। भाई, रपिया तो मैं के करूँगा? बात तो जोन सी थी, वा बता ए दी। इस घर में सारा रपिये चाहिए, और कोई मतलब ना है। इब अगले वे आए हैं, किसे ने चाह पाणी पूछी है, लेकिन नहीं, अपने काम तै मतलब राखो। नू तो फोन कर कर डंडा दे ही राखो हो कि इतने रपिये गेर दे, इतने रपिये गेर दे। आए बात किसी की जात भी ना बूझो तम। बेबे, मन्ने तो मिल्या ही कोनी सै, मिले तो सारी बूझूं अपना भाई तै। तो फोन भी कर सको हो, नू बतेरे फोन कर लियो हो। फोन कित तै ठावै था वो, ये कहण तो रहा, 10 फोन कर लिए, तू कोनी जवाब दिया, मैं करूँ हूँ कि मैं ना आऊंगा कि ना भाई। आ लिया, इब देखो डेढ़ दो महीना में आओगा, जब कर लियो बात अपने। ठीक सै भाई। ले भी माँ, मालिश दी कर, किमे तो आराम होगा। मन्ने कहूँ चंपा, इस तेल तै किमे कोनी हो बेटी, इब तो बस मसाणे में जाके इलाज होगा इनका। माँ। ओड़े बळेंगे नहीं लकड़ियां के बीच में। घणी तावळ लाग रही है के तेरे, जाणो हाथ लगा के उल्टा आणा हो। बेटा, कसूती दुखी हो ली मैं, हांड्या बिना तो सरदा कोनी। दिन लिकड़ै नै खाट तै न्यू अगर तळै पैर टेकै नै अर डीक पाटै नै। माँ, हो जाएगी ठीक। आजकल नी सारी लुगाइयां के गोडे दुखै, कोई बड्डी बीमारी कोनी आ। ना बेबे, घणी बड्डी बीमारी सै मेरे तो। आ गया भाई। ओहो, क्या हो गया? किमे तो गरमाई आवेगी इस पैर में। बे माँ, बात तो इसी है, भाई तै काम चल रहा है, वो जा ए लिया। इसा के काम हो गया उसते? वो जमीन का तबादला कर लिया रे माँ, अनिल और का गेल्या है। अपना आधा किल्ला परली साइड जा रहा है, नाली तक नै, अर इनका अपना धोरै सै। न्यू बोल्या भाई, हमने उरै नै बुआरा करण खातर आणा पड़ै है, अर थमने उरै नै जाणा पड़ै है। थारा एक कासा हो जाएगा, म्हारा भी एक कासा हो जाएगा। अरे भाई, बड़ा झाड़ा माच दे सै। जेड़ा पड़्या सै ना, ओड़ा पड़्या रहण दे। उन पै लागेंगे भाई ये, अर ये अपणा धोरै सै कोनी। कित ल्या होगा? न्यू बता दे मन्ने। जदे तो ती लेके जाऊं था ओड़ै, ओ न्यू देख ले ना भाई, जमा अपना सूत आवा है, तो कोई दिक्कत कोनी। फिर तो रुपया की अपन नै कहणी कोनी पड़ै, आप ही दे दे रो। उसने कोनी बेरा ऊंच नीच का, उसने सिर्फ दिखा सै लुगाई, अर के जड़ा वा कोठी ले ली वा। अर माँ, नाट भी गया आज वो, मेरे तै रुपये ना मांग्या करो, किस मुंह तै मांगोगे रुपये? हाँ, तो फिर? मैंने तो 10 फोन करे थे खेत में, था ठाया कोनी, अगले उड़ै बैठ के चले गए वहाँ। ये उननै गरज थोड़ी है ज्यादा, आपां नै भी है। भाई, जिसका धोरै दो आने सै ना, तो वो बरत लियो, जिसका धोरै ना सै ना, उन राम राम ही ना करा, लोग झड़ कै न्यू लिकड़ जाएंगे। जणा तो दुश्मन जा सै साला, क्यों बोल रहा है? अपना इतने रुपये लागेंगे माँ, इसका टटन दे दे। हाँ। फिर, और जब फिर नहीं चाल्या काम, फिर के बेचेगा? ना, 10-12 हजार रुपया में सारा सिस्टम सही हो जाएगा। फिर के जरूरी है, जड़ा है ओड़े ही रहण द्यो। बाद में देख लेंगे, सारी उम्र तो इसे रेवां कोनी, कदे तो आपणे भी अमीरी आवेगी। तो क्या करे, 12 साल में तो कुरड़ी की गोड़ है सै। बे माँ, बाड़ियां ते रुकणा पड़ेगा, बाड़ी हो जाएगी, जिद करवा लेंगे और के इलाज सही है। हाँ, बस फिर देख लेंगे किमे कपास कपूस होगी, वा बेचांगे, फिर कोई बात बनेगी। बाबू कित नै जा रहा है माँ? अरे भाई, मन्नै नहीं बेरा, कड़ै जा रहा है, कड़ै नहीं जा रहा। माँ, के बनाऊं तेरे खातर? एक काम कर लेंदी, और ममता का लड़का सा बतावै थे, और वैद सा, उस पर तो गोली लिया और ये गोड्यां की। अरे भाई, रहण दे, मैं तो अपणे नै पड़ी रहूंगी टूटी ठरड़ी जिसी भी सूं। मैं ना छेड़ा छिड़वाऊं भाई, लाखां में बात जागी। वो कहा करे बोले, मरी क्यूकर, सांस कोनी आया। तन्नै तो वा बात कर राखी बेटा, मैं तो ध्यान कर रांदी भी कोनी, मैं दर्द नै ले बैठी रहूं। ठीक सै माँ, तम के मानो किसे की यार, दिन भर दिन भर बढ़े ही गया, देख ली तू। कोनी, मालिश करवाइए भाई, देखा, पड़ जाएगा। के बनाऊं माँ तेरे खातर? ए दलिया घोल दे। प्रीति है, ए प्रीति। हाँ बेबे। बेबे न्यू कहूँ थी, आज घेर में भी टाइम लग गया, किमे माँ का गोड्डां का मालिश करण लागी, घणी ए वार होगी, रोटी कोनी बनाई इब लग। अर बाबू जोहड़ पै जा रहा भैंसां नै लेके, आवैगा नी, आंदे रोटी मांगेगा, अर मैं पाणी का गेड़ा लियाऊं भाज के। तो इतना न्यू करिए, रोटी पो लिए। मेरे पे रोटी पोई जाए के? नू तो सोच ले मेरी हालत के है, अर मैं काम करती सुथरी लागूंगी? के बात बेबे, थोड़ा घणा काम करणा चाहिए। हालदी टालदी रहोगी नी, यो बालक भी सोरा होगा। तो बेबे, उरे काम करण ना आ रही मैं, उरे नू कही थी कि तू आराम करिए, सुथरी ढाल रहिए, ध्यान रखांगे तेरा। लेकिन नहीं, अर तम तो मन्नै नौकरानी बनाण लागे उरे। नौकरानी आली कौन सी बात है बेबे, खड़ी खड़ी तो रोटी बनाणी है, बैठणा भी कोनी। ए जीजी, मेरे पे ना बनाई जा, बना ल्यो और खा ल्यो, अपणी हिम्मत ना उरे। बेबे, हिम्मत आली कौन सी बात है? न्यू देख, मैं के के काम करूंगी, बस थोड़ा ही काम कह्या है, हळ में तो कोनी जोड़ी तेरे ती। चल ठीक सै, मैं रोटी बना दूंगी। फिर थारे एक्शनबाजी पूरी ना होवे, या छोटी रोटी बना दी, या मोटी बना दी, या सुथरी ना पोई, या नू, अपणे पे ना सुणी जा नू। इसी कोई बात कोनी, ना तन्नै कोई किमे कहे, बस आज आज कर दे यो काम, आगे मैं आपे कर ल्यूंगी। चल ठीक सै, तू तो काम करण आ रही हो, बुड्ढी के करण आ रही हो, वा ना बना दे रोटी। बेबे, काल ठीक नहीं होगी, कदे तो ठीक होवेगी। किमे ठीक ना होवे, इब मरेगी वा, दिन लवा आगे उसके, उसके भरोसे मत रह, अपणा काम पे ध्यान दे ले। बेबे, इतनी माड़ी क्यों बोलण लाग रही है? तेरा के आगे का खावा, ना तन्नै किमे कहंदी। तो कहण लाग रहे काम की, आज तो कह दिए काम की, आगे तो मत कह दियो। इब बनाना शेक पी के बैठी थी। कोई ना बेबे, मैं तो आपे कर ल्यूंगी, बाकी अच्छी बात कोनी, डॉक्टरां घर बनावेगी। तो अगला कमावै है मेरा, नू कोन धरतियां माटी करे उसके, दिखा देगा। इसकी नू कोन बेरा है, कच्ची नू लगेगी, क्यूकर होगा। के करण लाग रहा है? अरे कड़ै छापड़ के जा रही थी तू, 1 घंटा गया, इसकी या कच्ची कोन लगदी मेरे तो। इस मोटर वाली पुली में पट्टा बड़ जा है, और जो सुबह घाल लूं तो इस तै नीचे उतर जा चाकी वाले तै। तेरा यो सांग समझ में कोनी आवे, आपे देख ल्यूंगी मैं। लाइट आ रही है के? लाइट आई नै तो आधा घंटा हो लिया, यो चमासा का टेम है, लाइट ना फ्री में ना छोड़ो, चूना गाऊ पीस ले। तो के करूँ, तो पाणी लेण चल गई थी, घणी ए भीड़ हो रही थी, घणी देर में नंबर आया, वार होगी ओड़े। तो पाणी के कानी तो मैं भर ल्यांदा, तन्नै टोकन ठा के जाणा जरूरी था के? कोई काम ना करूँ तो कहणा, कर लूँ तो कहणा। घर में पाणी भी कोनी था पीण का, जरूरत थी। आज तो इब लग रोटी भी कोनी बनाई मन्नै। हैं? ऐ के? थारा तो करड़ा काम हो गया। सांझ आली रोटी मिले सवेरे और सवेरे आली रोटी मिले दोपहर के 3 बजे। क्यूकर काम चलेगा? फिर के करूँ तो, सवेरे 4 बजे उठूं, सब दिन काम लागी रहूं, और ऊपर तै माँ आली खेचला और हो रही है। इसके गोड्डां का मालिश करूं, मखा किमे उठ जेगी, पड़ी रहे बेचारी सब दिन खाट में, कितनी दुखी हो रही है। ठीक है तू तो, एक तो माणस आंधा नहीं होणा चाहिए और एक शरीर तै कमजोर नहीं होणा चाहिए। दुख सुख तो देखे जाया करें हैं, टोटा भुगत ले माणस, लेकिन शरीर का तो बहुत औखा काम हो जाए है। काम तो औखा हो जाए, फिर सोचूं तो न्यू ठीक हो जाए। डॉक्टरां बिना इलाज तो कोनी होंदा, और डॉक्टरां कै जावां तो रुपये कोनी, के करां इब? क्या तो गोली दवाई के लिया थारे, उन तै किम्मे आराम कोनी? इसे इसे डॉक्टरां तै कुछ कोनी होवे, उन गोलियां तै के लेओगी इतना आराम, फिर उसी की उसी। करड़ा काम है ये तो। ले साइड में हो जा, चलाण दे मन्नै चाकी। न्यू कहूं था, हाँ, किसे और नै पूछांगे एक जणे नै और। के? और ओड़ै लेके चल पड़ांगे फिर माँ नै। थोड़ा सा तो महंगा हो, लेकिन बात बन जाएगी। एक बात बता, कित तै ठावेगा रुपये, हैं? लोगां की कितनी उधार चढ़ रही है। करणा ही पड़ा किमे न किमे तो, नू मरदी थोड़ी देखी जा है। या के उम्र सी भी उसकी खाट में पड़न की, होया करे 90-95 साल की हो जावे, जब तो वह चाल्या कोन जावे, ना शरीर सत ले। कोई ना, पूछ लिए और ठा लिए किसे तै रुपये। माँ ठीक होगी नी, टोटा नफा तो न्यू आंदा रहवे, तार देंगे होले होले करके लोगां की। चला ले इसी चाकी नै, कदे लाइट भाज जा। ना। के हो रहा सै रे? खटोली भी ढंग की कोनी रही। ओहो। ए माए। ओहो। सुणै है के? ना, बहरी हो रही, मन्नै तो जमा ए कोनी सुणदा। मैं न्यू कहूं दर्द में कराण लाग रही, सुणै सै के? आवे सै उरे। उसके गेल्या, जोगिंदर गेल्या मेरी बात होई है। के बात होई? वो बोला था, वो गोड्डा ऑपरेशन कराणा पड़ेगा और 5 लाख रुपये लागेंगे। फिर बात करण लाग रहा सै कोई दवन्नी गोज में, हैं? दवन्नी का तो हो जाएगा ब्योंत ते। गोड़ती ठाण में पड़ी है, सन पतलक के भाड़े ढूंढै सै। रे रांडे, देख यो गाभा बांधी पड़ी, ठीक है, दर्द में रोज की रोज माड़ी होंदी आवे है। मैं तो चाहे सूख जाऊं, अर मन्नै बेरा सै आखिरी में मैं गोड्यां के दर्द में जाऊंगी। हाँ, मरगी ना, तो आड़ै हमने से देगी तू। मैं तो मुश्किल तै लिकड़ के जाऊंगी इस नरक में तै। मैं कोन दिखूं किसे नै सपने में भी। ये बड़कां आली बात तो करै ना मेरे धोरै। अरे ले, मैं उस टिंगर धोरै फोन करूं हूँ, आज बेरा ए पाट जाएगा। मैं न्यू कहूँ, इन गोड्यां नै कटवा के गेर देगा, अर किमे होणी जाणी कोनी। कोई बात कोनी, टक जा तू। ले, मैं छोरा गेल्या बात कर ल्यूं हूँ एक बार। टक रही हूँ मैं तो, किते बैठ कूद दी नै। टक जा, टक जा, सारी आणी पड़ी हूँ अपणा नै। कर्मां नै ले। अरे कर्मां के लेख, उघाड़ उघाड़ देख। के बेरा कोशिश करणी। हेलो। ओहो। हेलो। तोमर है? हाँ बाबू। ठीक सै बेटा? ठीक सूं मैं तो। अच्छा, मैं न्यू कहूँ था बेटा, तेरी माँ की हालात बहुत घणी खराब हो रही है। अर डॉक्टर नै न्यू कही है। देख, मेरी बात सुण, मैं काम लाग रहा हूँ फिलहाल, शाम नै फोन करिए मेरे को। बेटा, शाम नै कोनी, जै तेरी माँ मरगी तो सांझ ती फिर के करेगा? तो मरियोड़ी नै संभालण आ जाऊंगा बाबू, कि मैं लाग रहा हूँ काम। अर जिंदा जी कोनी संभाले? और टेम ना हो किसे धोरै तो। तो बेटा, एक बार मेरी बात सुण ले, डॉक्टर नै न्यू कही है 4-5 लाख रुपये लागेंगे, अर ताऊ इसका ऑपरेशन हो जाएगा, अर ऑपरेशन होए पाछे मेरी ताई ठीक चालण लाग जाएगी। हाँ, ठीक सै तो करवा दियो ऑपरेशन, अर फोन ना करियो मेरे धोरै। तो बेटा, बिना पीसे क्या कराऊं? सुण ले, पड़गी कालजे में ठंडक। ए, क्यों अपणा माजना मरवांदा हांडै सै? देख, कदे खोह पै बिठाया, कदे आंगली पकड़ के मन्नै वो चालणा सिखाया, अर हांडा फेरी करके मन्नै वो कामयाब कराया। अर आज मन्नै न्यू कहवै है अक मन्नै टेम कोनी। अर मैं न्यू सोचूं था, कामयाब होए पाछे मेरे बुढ़ापे का सहारा बणेगा, लेकिन बण्या को। स्याणा, यो घोर कलयुग सै, अपणा मतलब लिकड़्या, कोई किसे तै बात ना करै, चाहे उसमें औलाद हो अर चाहे भाई बंद हो। ठीक सै? ठीक है स्याणी। ना, ना, मेरे तो तन्नै बात कड़वी लागै है। के बात होगी माँ? लागै थी, फिर इब कोन लागदी। के बात होती भाई? किमे तो कोनी, किमे ना बच रहा भाई, रे मर गई रे। देख, आराम तै। ओहो। माँ, हाँ। ये न्यू जुड़ी तै काम कोन चालै, इलाज तो करवाणा पड़ेगा। भाई, करी थी उस खानाबदोश तै बात, न्यू बोल्या, मन्नै तो टेम ए कोनी, मेरे धोरै फोन ना करियो। कोई बात कोनी बाबू, उसके धोरै टाइम कोनी होगा, इस तेरे बेटे धोरै पूरा टाइम है। अपणी माँ का इलाज मैं करवाऊंगा। ऊं तो बाबू अपणे धोरै ना तो रुपये अर ना कोई बाहर का देवै। एक काम कर ल्यां हाँ, जमीन तो है बाबू अपणे धोरै, मेरे हिस्से का आधा किल्ला दे द्यां हाँ, अर माँ का इलाज करवा ल्यां। भाई, इसे तो ये खुड सै, ये खुड ना बेचै, वो कर देंगे चीरा फाड़ी, किमे होणी जाणी कोनी। न्यू कहा करै, माणस बिक जा ना तो धरती माता छुटवा दिया करै, अर जै या ए नहीं रहेगी तो फिर कड़ै तै के होगा भाई? माँ, हालात देखे जा रहे हैं, अर फिलहाल हालात या बात कहण लग रहे हैं कि हमनै धरती माता ही बेचणी पड़ेगी। अर तू चिंता ना करै माँ, आण आळा टेम आपे देख ल्यूँगा मैं। स्याणी, देख ले, एक तो यो छोरा है, अर एक वो है, उसके धोरै तो सब किमे है, अर यो अपणा हक बेच के अर तेरा इलाज कराण लाग रहा है।